अरे भाभी, सारे दिन काम में लगी रहे, उसे अपने खसम को भी कह दे कर, या सारे काम का ठेका तन्ने ले रखा। ओहो, के बात है देवर जी, आज इतना प्यार? कुछ काम करवाना होगा। अरे काम को तो ना मैं तेरे से पहाड़ तुड़वा रहा। के बात देवर जी, बुरा मान गए? मैं तो मजाक कर रही थी। अरे कोई बात ना भाभी, देवर से मजाक ना करेगी तो और के पड़ोसियों से करेगी? जिसका देवर इतना अच्छा हो और सुंदर हो, वो क्यों पड़ोसियों से बात करेगी? ठीक है, ये पकड़ केड़े और मेरे लिए बनाना शेक बना दिए। ठीक है देवर जी। मैं अभी आ रहा हूँ। कहाँ चल दिए देवर जी? अरे जा रहा हूँ किसी बंदरिया से मिलने। के? अरे कुछ ना, किसी करेजे से सुलटने जा रहा हूँ। ठीक है। अरे भागवान, कहाँ बड़ रही है तू? एक बेर बाहर को आ। बताओ के बात है, मैं कुछ काम कर रही हूँ, यहीं आ जाओ। ओहो, केले छील रही है? हाँ, करमे के लिए बनाना शेक बनाऊंगी। अच्छा, तो ला ये केले मुझे दे दे। ये लो, खा लो। अरे यार, दे दे, बहुत तेज भूख लग रही है। आराम आराम से खा लो, कहीं की भागी आ रही। भागी ना, यू करमे ना आ जा, कदी खुआ दे मुझे केले। ले पकड़। भाभी, अरे भाभी, अरे कहाँ मर गई यू? एक छैल छबीला छोरा रंग। जी देवर जी। जी वी तो बाद में करिए, मुझे बहुत तेज भूख लग रही है। जो बनाना शेक बना दिया तो लिया जाके। देवर जी, वो केले तो तुम्हारे भैया ने खा लिए। वाह जी वाह, ला ला के तो मैं धरूं अर खावे उपट्ठा। देवर जी, साझे में तो ऐसी होवे, जो चीज जिसके हाथ लग जावे वो उसी की हो जावे। तो साझे में चीज लाकर रखनी भी तो चाहिए, या खाने पीने के शौक है बस? हराम की चाहिए। भाभी, ए भाभी। हाँ देवर जी। भाभी, ले दूध का डिब्बा ले, इसे गरम कर दिए, मैं खेत पे पानी चला आऊं। देवर जी, इसे वहाँ रख दो, मैं सानी कर दूँ। ठीक है। सरिता, अरे कहाँ है? हाँ जी, के कहो थे? मैं तो यहीं हूँ, सानी कर रही हूँ भैंसों की। अरे मेरे यार, तू भी पूरे दिन काम में लगी रहवे। हाँ हाँ, तम दोनों भाई तो बड़ी उत्ती की पाड़ो हो, तम तो करते ना हो, मुझे तो करना ही पड़े है। ओहो, मेरी जान, तू तो नाराज होगी। चल एक काम कर, कुछ खाने को पड़ा हो तो दे दे, बहुत भूख लग रही है। ना खाने को तो ना कुछ भी। अरे यू डोली में के है? यू तो करमे का दूध है, वो न्यू कह के गया, इसे गरम कर दियो, आके पीऊंगा। अरे तू मुझे गरम करके ला दे, वो तो कुछ और खा लेगा, और ना भी खावेगा तो कमजोर ना होवे। सांड सा हो रहा, पूरे दिन ठाली फिरू जा। चलो, चल। गरम करके दूंगी। आ। भाभी, अरे भाभी। आई देवर जी। ए, दूध ल्याइए अर थोड़ी शक्कर भी गेर लिए उसमें। अभी लाई। देवर जी, दूध तो तुम्हारे भाई ने पी लिया। हैं? अरे इस साले के हो जा, पी लिया? मेरा दूध भी पी लिया? देवर जी, पी लिया होने की बददुआ तो मत दो कम से कम। अच्छा, बददुआ ना दूं, चीज ला ला के तो मैं धरूं, हैं? अर पी जाओ बिल्ली की ढाळ, भुक्कड़ कहीं का। देवर जी, साझे में तो ऐसी होवे, जो चीज जिसके हाथ लग जावे, उसी की हो जावे। हाँ, मैं तो पागल हूँ ना, जो ला ला के रखता रहूं। भाभी, ले हरी सब्जी लाया हूँ, तावड़ी से बना ले, बहुत तेज भूख लग रही है, मैं अब घेर में होया हूँ। ठीक है देवर जी। चढ़ती जवानी कित हो जागा उलाणा, चढ़ती जवानी कित हो जागा उलाणा। ले भाई, पाणी पी, पी ले। नखरे रे तेरे भी। हट। ले, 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 तू पी पाणी। ले, पी ले। यार, के बात है, आज ये पाणी नहीं पी रहे, पता ना क्या होगा। मत पी, नखरे में खड़ा रह, चल। आज तो सब्जी बढ़िया बना रखी है, बिल्कुल अपनी तरह। जी मान रहा हो तो खा ले एक टुकड़ा, भाई भूख लग रही थी बहुत तेज। मजा आ गया। भाभी, जा ल्या रोटी घाल के, बहुत तेज भूख लग रही है। रोटी तो दोबारा बनाऊंगी मैं, जो वे बनाई थी, वे तो उन्होंने खत्म कर दी सारी। हैं? वाह जी वाह, भूख तो मुझे लग रही इतनी तेज, ऐसे बैठा के खुआ रही है टिक्कड़। हाँ साले, रोटी तो बनावेगी मेरी बहू और खावेगा पहले तू। अरे तो इसे अपनी बहू को कुछ लाके भी दे दे कर, या खाना बनाने को बैठा रखी लाके यहाँ यू। अच्छा साले, फालतू बोल रहा, साझे में ऐसा ही हो रे, और तू 10 मिनट पीछे ठूस लियो। और सरिता, जा, एक आधी रोटी और धरी हो तो ला दे। अरे के बात भाई, कैसे मुंह सा लटका के बैठा? अरे आजा भाई सुक्के, बैठ। अरे भाई, मैं तो आ गया, पर तू नू बता, तेरी खुशी कहाँ गई? अरे के बताऊं सुक्के, घर में चीज लाके तो धरूं मैं, खा उधर में जावे। अरे खाओगा क्यों ना भाई, जब उसकी बहू बना के देगी। अरे तो मैं किससे बनवा लूं, मेरे के बहू धरी है? अरे भाई, तेरी समस्या का कारण ब्याह करवाना नहीं है। तेरे सामने तो इतने करम है, अब तेरे करम सुधर जाएंगे। अच्छा, कौन कौन से भाई? जो तू रोज कर रहा अपनी भाभी को अलग अलग चीज ला के दे। अरे भाई, एक काम करिए, न्यारा तो तुझे होना पड़ेगा, और न्यारे के साथ साथ में भाभी का भी आधा हिस्सा भी ले लिए। तू पागल हो रहा? अरे बहू तो उधर में की है। अरे पागल, कई साल से तो तू उसे खुआ रहा है, आधा हिस्सा तो तेरा वैसे ही हो लिया। अरे यार, कैसी बात कर रहा? दो भाइयों में एक बहू कैसे बट जाओगी? क्यों, द्रौपदी ना बटी थी पांचों भाई में? ना बटे तो खोस लिए। अरे भाई, मेरी सुन, मैं तो तुझे समझाने की कह रहा। अर भाई, आगे तेरी मर्जी। ओ भर जावे पूरी जब जवानी में, छोरी आग लगाती फिरे पाणी में, छोरी आग लगाती फिरे पाणी में। भर जावे पूरी जब ले री, उसके लत्ते बाद में धोइए, पहले मेरे धो। देवर जी, तुम्हारे भाई को कहीं जाना है, पहले उनके कपड़े धो रही हूँ मैं। वाह जी वाह, सरफ साबण तो लाके मैं दूं, लत्ते इसके धोएगी पहले। साले, सरफ साबण तू लाके दे तो बहू भी तो लत्ते मेरी धोवे है। साले, घणा मत बोले, कदी तुझे बणाऊं बहू आला। जा ना धोण देता तेरे लत्ते, पहले बता। देख ले भाई सरिता, कर रहा ना फजीता, इसके साले का बसरी पे मारूंगा। मार के देख, सिर ना फोड़ दूंगा तेरा। ले री ठा के। अरे, अरे, के बात होगी? क्यों चिल्ला रहा है करमे का बच्चा? बापू जी, ईंट मांग रहे। हैं? के कह रही? मीट मांग रहे? अरे ओ बहरे बापू, चल म्हारा सामान बांट दे। हैं? के कह रहा, म्हारा सामान काट दे? अरे बहरे, मैं नू कह रहा हूँ, म्हारा सामान बांट दे। बा, हम तो इस घर में सामान ला ला के गरीब हो गए। बा, म्हारी तो कुछ समझ में आ नहीं रहा, के भोंक रहा है करमे का बच्चा? अरे बापू, यू नू कह रहा, मझे न्यारा कर दे, इसे रईस बना दे। हैं? के कह रहा, पीस बना दे? बा, म्हारे तो थारा ही राग बाजा समझ में आया नहीं। कोई सामान कटवा रहा, कोई मीट मांग रहा, अब तू कह रहा पीस बना दे। अरे बापू, जब तेरी समझ में कुछ आ नहीं रहा तो बैठ जा परे को, जा पी ले हुक्का। रुक्का? अरे रुक्का रोला तो तम कर ही रहे हो। सालो, थारे शर्म रही ना लिहाज, तमने मेरा नाम भी मूत में मिला दिया। अरे ओ साले, बापू तै क्यूं मगज मार रहा, हमें बता न्यारा होना हो तो। साले, गरम खाया मुंह फूक जाया करे, फेर फिरेगा घर घर कटोरा ठाए। चाची, मझे एक कटोरी सब्जी दे दो, मेरी दो फुलकियां पो दो। देवर जी, रंडवे आदमी से औरत ऐसे डरे जैसे मरखणे बैल से। कद सींगों पे ठा ले। इसे के पता इस बारे में? यू तो आज तक न्हाती बेर भी तौलिया, साबुन, तेल सब तेरे तै मंगवावे। जब मंगवावेगा दूसरे की बीरबानी तै, जब पता लगेगी, जब वो भगेगी दवाइयाँ देती हुई कि इसने पकड़ लिया, इसने पकड़ लिया, इसने पकड़ लिया। हैं? सांप पकड़ लिया? रे, किन्ने पकड़ लिया सांप? यहाँ तो कोई सपेरा भी ना। अरे बापू, जब तुझे सांप सुनाई नहीं दे रहा तो बैठ जा परे को। और हाँ भाई, तू नू ना सोचिए मैं सामान ही सामान बांटूंगा, सामान की गैल बहू भी आधी बांटूंगा। हाय मेरे राम! मुझे नू लगे हराम के बीज, तू कहीं आज भांग की सिगरेट पिया दिखे। यू नशा नाश की जड़ होवे। हैं? के कह रहा, रोवे है? हाँ, यू बात तो तू ठीक कह रहा। बड़े भाई ते राड़ करके छोटा भाई रोवे ही है। अरे बापू, तू क्यों बीच में बेर बेर बोल रहा? जा बैठ जा परे को जा कहीं। अरे हाँ भाई, घर में जो भी चीज है ना, आधी आधी लूंगा। अच्छा भाई, सुन ले भाई सरिता, अब कर रहा है फजीता, अब तुझे भी आधी बांटने को कह रहा। देखो जी, यू तम दोनों भाई का मैटर है, अब इसमें मैं के करूं? ओहो, अब तू भी बदल गई। अजी, मेरी क्या औकात है जब सुग्रीव की बहू ने कुछ ना कही, वरना वो ना मार देती दो चार चप्पल लिकाड़ के बाली के। हाँ भाई, ठीक कह रही है, लुगाई के कहवेगी, जिसमें जान होगी यू तो उसी की रहवेगी, जोरू जोर की ना तो किसी और की। ऐं, चोर की? रे, तम चोरों की बात क्यों कर रहे हो? कहाँ है मेरा सुसरा चोर? अरे बापू, चोर की ना, यहाँ जोर की बात चल रही है। यू सुसरा आधी बहू मांग रहा है। अच्छा, आधी बहू मांग रहा? पर बहू तो मैं इसे दे भी देता, पर किस्सा तो यू है, यू सुसरा आधी बहू मांग रहा है। मांग ना रहा हूँ, चाहिए। 5 साल से कमाई खुआ रहा हूँ इसे। तू एक चीज लाके देवे ना, तो मैं 10 चीज लाके दूँ इसे। अरे तू घणा क्यूं फन रहा, बाली का फुप्पा बन रहा। सुग्रीव मत मानिए मुझे, बता रहा हूँ तुझे। भाई देख, तू सुग्रीव है या कोई और जीव है, बहू का हिस्सा तो आज मैं लेके मानूंगा। बहू का हिस्सा कैसे ले लेगा? बहू फ्रिज है, वॉशिंग मशीन, जिसे तू ठाके अपनी ओड़ कर लेगा? भाई देख, कुछ भी हो, बहू तो आज आधी बटेगी। मैं नू कह रहा हूँ साले, तेरे घेंट में खड़वा दे दूंगा। तू दे देगा खड़वा? दिए चल। साले, आज मैं मारूं तुझे। हम तो खाना बहुत अरे हटो, हटो, हटो। ना तम क्यों झोटे की ढाल भिड़ गए? बापू, तू हट जा परे को। अरे छोड़ परे को। आज साले को देख लूं इसे। अरे छोड़ दे। साले, तेरी नाड़ तोड़ दूंगा आज। अरे छोड़ दे। अरे मन्नो ना मका। साले हराम के बीज, बीच में से फाड़ दूंगा। हट। सुसरे एक बीरबानी के ऊपर बर्बाद होने की तैयारी कर रहे हैं। अजी इस बात का राज गहरा है। अरे बापू तो म्हारा बहरा, अर यू बीरबानी बांटने को कह रहा है। के बहू बांटने कह रहा? अरे जब कमाई खावे, कदी कुछ मंगवावे, कदी कुछ मंगवावे, तो के मेरा हिस्सा ना होगा इसमें? अरे ऐसे तो हमने कहीं ना देखा। मकान बंटते तो हमने बहुत देखे, बहू बंटते पहली बार देख रहे हैं। अरे ओ चाचा ज्ञानी, यो अपना ज्ञान कहीं और जाके बांट। आज यहाँ बहू बटेगी तो बटेगी। अरे सुन, बहू बटेगी ना बटेगी, पर तेरी काया कटेगी। तेरी भी खोपड़ी फटेगी आज। आजा तो ले। आजा तेरी। अरे सुनियो। साले। बा, म्हारी तो कुछ समझ में आ नहीं रहा, काहे को लड़ रहे हो तुम? अरे कानों के मोहताज, छोटा भाई बड़े भाई से बहू का हिस्सा मांग रहा है। हैं? बहू का हिस्सा? हाँ, यूं ही तो है किस्सा। रे ओ करमे के बच्चे, तेरा तो ब्याह होणे ते रहा, पर तू इस धर्मे की बहू का धर्म बिगाड़ने के चक्कर में क्यों पड़ रहा? अरे ओ बापू, यू सारा कराया धरा तेरा ही है। करमे के तो करम ना, अरे करम तो बनाणे से बणे। मेरे नाम की लौंडिया तुझे मिली ना कहीं। ए बोहड़िया, तू क्यों खावै सै? बापू, इसमें मेरा के दोष है? हैं, रोष है? हाँ बेटी, रोष की तो बात ही है। भला बहू भी कहीं बटे करें? मैं बांटूंगा, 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 ना तो घर में से किसी ना किसी की गर्दन काटूंगा। हाय मेरे राम! हैं, आम? अब आम कहाँ मिल रहे हैं? अब तो अंगूर मिल सकें। अब आम कहाँ से ल्या के दूं तुझे? और तू म्हारी गैल क्यों अड़ज रहा? मैं थारे से अड़ज ना रहा हूँ। मुझे बहू का आधा हिस्सा चाहिए तो चाहिए, ना तो इस घर में से किसी ना किसी की लाश उठेगी। मैं तमें सांझ तक का टाइम दे रहा हूँ, सोच लो। आओ भाई, बैठ के ही करेंगे इस बात का फैसला। अरे भाई, वो तो मरने मारने पे उतारू हो रहा। ए, के कह रहा, सो रहा? अरे भाई, सोए ना रहा हो, वो तो बाहरे को जा रहा। चल तोरी सरिता, रीता अपनी पुतली के घड़े ने। ए, बड़े ने? हाँ भाई, सही कह रहा, छोटा बड़े ने मार लेता। न्यू तो सुसरा सांड है वो, सांड। हाँ भाई पंचो, फिर के सोचा? अरे हम क्या सोचेंगे, सोचेगा तेरा बाप या सोचेगी तेरी भाभी सरिता। ए फजीता? अरे फजीता ही तो हो रहा इस घर में। ना तो सुसरा मान रहा धर्मे, ना सुसरा मान रहा यू करमे। अरे बापू, तू ये कविता मत सुना। हाँ भाई धर्मे, बांट रहा बहू को या काढूं गोली कट्टे? देवर जी, बांटने की क्या जरूरत है? मैं चल रही हूँ तुम्हारे साथ, बताओ कहाँ चलना है? तुमने मुझे समझा क्या है? समझता के, भाभी समझा। भाभी ना माँ समान होती है और माँ बेटे के साथ कहीं भी चल देती है। बताओ कहाँ चलना है तुम्हारे साथ? हाँ भाई, ले जा अब जहाँ ले जानी है। अरे अब तो तेरे भाई ने भी कह दी, शर्म हो तो डूब के मर जा कहीं। अरे भाई, मैं किसी के बहकावे में आ गया था और सीख तो पत्थर को भी तोड़ देवे। भाभी, हो सके तो तू मुझे माफ कर दे। जा, ठीक है, कर दिया माफ। चल कोई बात ना, तन्ने अपनी गलती मान ली, और नादानी में गलती हो ही जाया करे। और जब दो घर में बासण हो ना, तो वो खड़ के ही करें। देखो, गलत समाज में बैठने ते गलत ही शिक्षा मिले, इसलिए अच्छे समाज में बैठना चाहिए, अच्छी शिक्षा मिले, घर बसने की बात होवे। और गलती तन्ने मान ही ली और हमने तुझे माफ कर दिया। और आजा नालायक, अब मेरे गले ते लग जा। मेरा बापू है भगवान मेरा, मेरा बापू है अभिमान मेरा, मेरा बापू है भगवान मेरा, मेरा बापू है अभिमान मेरा।